सूट सियावालो ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता एगो बात हमर मानी लो बुची इहे बतिया बाहवे उचित एगो बात हमर मानी लो बुची इहे बतिया बाहवे उचित चढ़ल जवानी दोहा धल कहता अरे बुची एगो सूट सियावालो ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता बात हमार मन बूत ठीक ठाक रही ऐसे देखबू तो कबल के हुसही बात हमार मन बूत ठीक ठाक रही ऐसे देखबू तो कबल के हुसही मानी लो बात कुछ खास होई वही जगह ही अपबास होई देखी के चीज सभे ललचता ए बुची एगो सूट सियावालो ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता ए बुची एगो सूट सियावालो दुनो सामान तोहार दल कता सोनू सिखावता रे सही फॉर्मूला देखो विनोद झुना तोहरे बार खुला सोनू सिखावता रे असली फॉर्मूला झुना आजादी तोहार बारे हो खुला धन कुमार धर्मेंद्र बावे अनिस राजा के ए बुची एगो सूट सियावालो ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता एगो बात हमर मानी लो बुची इहे बतिया बाहवे उचित चढ़ल जवानी दोहा धल कहता अरे बुची एगो सूट सियावालो ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता ए बुची एगो सूट सियावालो दुनो टमाटर तोहार दल कता मिक्स बाय बजरंगी रिकॉर्डिंग स्टूडियो कीर्तिपुर बलिया।